नासिर रमज़ान शरीफ़ जो भलारो महीनो साल में एक दफ़ो सॼी दुनिया के मुसलमाननि लाइ रहमतुनि बरकतुनि सखावतुनि जा ख़ज़ाना खणी ईंदो आहे। इंतहाई अफ़सोस जो मक़ाम आहे त अहिड़े भलारे महीने में ज़िले इंतज़ामिया महांगाई ख़िलाफ़ वॾियूं वॾियूं दावाऊं कंदी आहे, पर अफ़सोस नवाबशाह शहर अंदरि सब्ज़ियुनि ऐं फ्रूटनि जो रेट आसमान सां ॻाल्हियूं करे रहिया आहिनि। वधीक ॾिसूं था नवाबशाह मां तालिब हुसैन रिंद जी हीअ रिपोर्ट। जी हर साल जिया हिन साल भी रमज़ान शरीफ़ ईंदे जो महंगाई जो जिना नवाबशाह में बोतल का ॿार अची तो खाधे पीते जो जेके भी शयूं आहिनि फ्रूट में हुजे नारगी आहे, सूफ़ आहे, केलो आहे, छाई आहे, गिदरो आहे, चीकू आहे, सब्जी में आलू मटर गोभी टमाटा जेके भी शयूं आहिनि सभु महांगियूं। जेके नवाबशाह ग़रीब मिसकिन उहे वठण खां जेके आहिनि कासिर आहिनि। अचो त महंगाई के हवाले से नवाबशाह के शहरनि खां ॻाल्हि ॿोल कयूं उन हवाले सां छा चवणु आहे। महंगाई सब चीज़ें महंगाई है। तरबूज 100 रुपये किलो है, टमाटर 150 रुपये किलो है, आलू 250 रुपये मतलब कि 150 रुपये 50 रुपये किलो है। हर चीज़ महंगाई लगी पड़ी है, कोई चीज़ सस्ती नहीं है यहाँ पर। मोड़ पे तकिन महंगाई चीज़ें सकिन सारी महंगाई एतरो जो असां एतरा परेशान आहियूं जो अंत ना आहे। जिथे वञूं था तो बस चवनि था बाबा हिक खां बीण छा करे था सघूं असां। हर शइ महांगो, को शइ भी सस्तो ना है। क्या चीज़ लेगा। हम वज़ीर आज़म पाकिस्तान और वज़ीर आला सिंध मुराद अली शाह, बल्कि ये मेमन साहब जो बुक के बोल रहा है कि मैंने 78 गरीबों के लिए आटे का स्टॉल खोला। यहाँ तो यूटिलिटी स्टोर वाले भी ब्लैक में आटा दे रहे हैं, ऐसा आटा दे रहे हैं जो चोकर जो आजकल घोड़े भी नहीं खा सकते, घोड़े वाला आटा भी लेन लगा के दे रहे हैं। उसके साथ गरीब आदमी 1000 का सामान लेगा। क्या गरीबों के क्या रिलीफ देंगे गरीबों के। इनके घोड़े किशमिश बादाम खा रहे और गरीब मिट्टी खाने पे मजबूर है। महंगाई बहुत है, क्या करें, अभी कोई चीज़ खरीद नहीं सकते। आमदनी है नहीं, कारोबार है नहीं। अब इधर देखो तो जो भी चीज़ देखो 100 रुपये, 120 रुपये, 200 रुपये किलो, 400 रुपये किलो। खजूर जो है 800 रुपये किलो। और गवर्नमेंट को चाहिए ना कुछ सस्ती करे, आवाम तो भूखी मर रही है। रमज़ान पैकेज बोल रहे दिया लेकिन देते नहीं है। कोई उसमें यूटिलिटी स्टोर पे जाओ तो उधर भी वो भी चीज़ें महंगी है। नवाबशाह शहरनि जो ॻाल्हियूं ॿुधियूं महंगाई जे हवाले सां इन जो चवण त एतिरो असांजो रोज़गार न आहे, एतिरी असांजी ॾियारी न आहे जेतिरो असां जेतिरी महांगाई आहे। इन्हनि जो त हुकूमत खे खपे त जेके नवाबशाह में जेकॾहिं महांगाई आहे उन में रमज़ान पैकेज ॾिनो वञे त जेके ग़रीब मिसकिन उहे पंहिंजे ॿारनि जे लाइ का फ्रूट या का शइ वठी सघनि। कैमरामैन फैदरन सां गॾु तालिब हुसैन रिंद, SS न्यूज़ नवाबशाह।